اللهم انت لم تلد ولم يولد ولم يكن له كفوا احد لن تطاع الا باذنك ولن توفى اللهم اننا دعاء فقبل في رضا قلوبنا وخذ الى الخلق من الخير كله عاجله واجله ما علمنا منه وما لم نعلم ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار मोमिनीन मोमिनात के पास से अल्लाह इज़्ज़त शुक्र से अल्लाह अपने माफ कर दे अल्लाह पूरा उम्मत फरमा अल्लाह सुन्नत पर चला तौफीक नसीब फरमा अल्लाह सुन्नत मोहब्बत नसीब फरमा अल्लाह साहिब सुन्नत पढ़े अल्लाह नबी मोहब्बत पैदा कर तौफीक नसीब फरमा अल्लाह तेरे पर मोहब्बत हमारे दिल में पैदा कर भाई सबाई को वासे आगामी इस्तेमाल اللهم انت لم تلد ولم يولد ولم يكن له كفوا احد لن تطاع الا باذنك ولن توفى اللهم اننا دعاء فقبل في رضا قلوبنا وخذ الى الخلق من الخير كله عاجله واجله ما علمنا منه وما لم نعلم ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار मोमिनीन मोमिनात के पास से अल्लाह इज़्ज़त शुक्र से अल्लाह अपने माफ कर दे अल्लाह पूरा उम्मत फरमा अल्लाह सुन्नत पर चला तौफीक नसीब फरमा अल्लाह सुन्नत मोहब्बत नसीब फरमा अल्लाह साहिब सुन्नत पढ़े अल्लाह नबी मोहब्बत पैदा कर तौफीक नसीब फरमा अल्लाह तेरे पर मोहब्बत हमारे दिल में पैदा कर भाई सबाई को वासे आगामी इस्तेमाल اللهم انت لم تلد ولم يولد ولم يكن له كفوا احد لن تطاع الا باذنك ولن توفى اللهم اننا دعاء فقبل في رضا قلوبنا وخذ الى الخلق من الخير كله عاجله واجله ما علمنا منه وما لم نعلم ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار मोमिनीन मोमिनात के पास से अल्लाह इज़्ज़त शुक्र से अल्लाह अपने माफ कर दे अल्लाह पूरा उम्मत फरमा अल्लाह सुन्नत पर चला तौफीक नसीब फरमा अल्लाह सुन्नत मोहब्बत नसीब फरमा अल्लाह साहिब सुन्नत पढ़े अल्लाह नबी मोहब्बत पैदा कर तौफीक नसीब फरमा अल्लाह तेरे पर मोहब्बत हमारे दिल में पैदा कर भाई सबाई को वासे आगामी इस्तेमाल اللهم انت لم تلد ولم يولد ولم يكن له كفوا احد لن تطاع الا باذنك ولن توفى اللهم اننا دعاء فقبل في رضا قلوبنا وخذ الى الخلق من الخير كله عاجله واجله ما علمنا منه وما لم نعلم ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار मोमिनीन मोमिनात के पास से अल्लाह इज़्ज़त शुक्र से अल्लाह अपने माफ कर दे अल्लाह पूरा उम्मत